के गईला सऊदी रजब कमाए ढोढ़ी देखी देवरा लगल पगलाए दरदिया उखाड़ देले बा चोली में ताला मार देले बा कोहे भौजी का बा तोरी इरादा कोहे भौजी का बा तोरी इरादा। अच्छा ई दुनु ने बुगार देले बा चोली में ताला मार देले बा ई दुनु ने बुगार देले बा चोली में ताला मार देले बा DJ चल हट। अनिल राज बानी बेचैन न खैली न भावो रतिया के लागे लहरन बजावे रतिया के लागे लहरन बजावे पी के आवे ऊपी से ई दारू पी के आवे ऊपी से ई दारू इज्जतिया उतार देले बा चोली में ताला मार देले बा म्यूजिक बॉय DJ अनिल राज कैसे बताई होए को रोहनिया छुए ला ढोढ़िया कोरी गोजनिया छुए ला ढोढ़िया कोरी गोजनिया कोहेला में हरी तू बटैया बाड़ू कोहेला में हरी तू बटैया बाड़ू देही के पानी झाड़ देले बा चोली में ताला मार देले बा DJ अनिल राज अर्जुन देवरवा को मरिया दबावे कोमर के दर्द के तेल लगावे कोमर के दर्द के तेल लगावे शौकत दीवाना बतिया हमरो माना शौकत दीवाना बतिया हमरो माना ई नया साया फाड़ देले बा चोली में ताला मार देले बा छोड़ी के गईला सऊदी रजब कमाए ढोढ़ी देखी देवरा लागल पगलाए दरदिया उखाड़ देले बा चोली में ताला मार देले बा। मोबाइल नंबर 90 39 44 24 40। अच्छा